बोलिए पाबूजी महाराज की, थलिया का लक्ष्मण देव की। Recording by Lakshmi Studio. ए मंडग्यो रे पाबू गुरजाला रो पेलणो भाई रे बियाव। ए टीका आया रे 16 री उमर भाई रे कोट रा। ए टीका आया रे 16 री उमर भाई वो कोट रा। ए सूरजमल सोढो भेजा रे टीका भाई ओ नारेळ। फूलवंती बाईसा नरक्या रे थलिया रा लिछमण भाई रे देव। ए राठौड़ा रे जुड़ बैठो है ठठ भाई वो दरबार। हरिये दरबारा ढोडी देवे अमलारी भाई रे मनवार। ए ब्राह्मण देवता न देव धांधल जी। टीका झलिया रे थळिया रा लिछमण भाई ओ देवरा। 16 रा ब्राह्मण 16 राजान कीजे म्हारा राम भाई रे रमोल। घणी खम्मा कीजे रे थळिया रा लिछमण भाई ओ देवरी। आवो गुरजाला रो मंड गयो है पेलुणो भाई रे बियाव। ब्याव में रंगवा द्या रे हळद्या नोमण भाई ओ चावळ। पेलो नूतो भिजवायो गवरी रा नंद भाई रे गुणेश। पेलो नूतो धरवायो गवरी रा नंद भाई ओ गणेश। रीधी सीधी ले रे आवे रे गवरी पुत्र भाई ओ गुणेश। जय हो। दूजो नूतो दरवायो कासब किरण्या रा भाई ओ भाण रे। पधारे 52 भेरू 64 भाई रे जोगण्या। पांचवो नूतो दरवायो अपणा कूट में भाई रे परिवार। छठो नूतो दरवायो रे रुणिजा रा रामा भाई ओ पीर रे। मूतोड़ा आवे रे रुणिजा रा रामा भाई ओ पीर। और नूत्या रे अपणा गुरु भाई ओ पीर। सातवो नूतो दरवायो सातू भाई रे समंद। आठवो नूतो दरवायो रे नोकुली भाई रे नाग। आठवो नूतो दरवायो नोकुली भाई ओ नाग। नागां रो देवता है वो थळियां रो लिछमण भाई रे देव। नौमो सूं भाई रे अवतार। मूंत्योड़ा आवेला बनड़ा री रंगली भाई रे जान। जाण्या जासी रे 16 री उमर भाई वो कोट। फूलवंती बनड़ी जोवर थळवट रा राजा री भाई रे वाट। बाबू गुरजाला रो मंड गयो है पेलणो भाई रे बियाव। घरे घरे बटे गुड़ पतासा भाई रे घूघरी। आदि सहेल्यां गावर थळवट रा राजा रा मंगला भाई रे चार। जहो, जहो। आदि सहेल्यां गावर मुरधर रा बनड़ा रा मीठा भाई रे गीत। कोळो गढ़ में छाई है खुशियां भाई रे अपार। भला पधार्या रे राठौड़ां रे थळिया रा लिछमण भाई रे देव। कोळूमंड में पाबूजी महाराज रो जन्म हुयो। राजा धांधल जी रे कंवळा माता रा लाल। ऊं पाबूजी महाराज केसरपुरी रा गर्भ सूं जन्मिया हा। बागां में सिंगणी बणके दूध चुंकाया। और राजा धांधल जी से कौल कीना, मोहित हो गया कि आप म्हारे से शादी करो। पुरी बोले, शादी तो कर लेऊं राजन, पण थारे म्हारे सरदां रेसी। वन में नौखंडी मेल चुणाणो पड़सी। और आपणी बात कानां सूं कानां नी जाणी चावे। और जद भी म्हारा मेल में आप पधारो, खेंकारो करके पधारज्यो। ये सरदां मंजूर हो तो शादी करो, न तो आपके घर पधारो। राजा धांधल जी सरदां मंजूर कर लेवे और नौखंडी मेल चुणा देवे। तो उठी केसरपुरी रे पाबूजी महाराज रो अवतार ही जावे। वा टेम देख के सिंगणी बण के पाबूजी ने दूध पिलाती। एक दिन राजा धांधल विचार कियो कि आपां ने क्यों मना कियो, देखां कई करे। पाछे कुंवला माता रे शंका ही जावे तो कमला दे लारो कर लेवे। धांधल जी बना ककारो पुरी रे मेल जावे तो सिंगणी बण के पाबूजी ने दूध चुंकाई। वा देख के पुरी बोले, राजा थारा म्हारा वचन टूट गया है और यो आपरो पुत्र संभाळो, मैं तो म्हारे सरग लोक जावां हां। पाबूजी महाराज केसरपुरी का कोख सूं जन्मिया। ए शेष नाग के अवतार है। त्रेता युग में राम लक्ष्मण की जोड़, तो लक्ष्मण जी यही हा, उनका ही अवतार है। और पाबूजी रा टींका नारियल सोढा की उमरकोट से आया, सूरजमल सोढा रा। यांरी घर की अर्धांगणी को नाम सरियल, फुलवंती, अणदा था। तो टींका नारियल झेल लेवे, पाबूजी रा ब्याव मंड जावे। पाबूजी रा ब्याव में केसर मेहंदी लखवा राजा रे बाग सूं आई ही, युद्ध करके लाया था। डेमोजी महाराज गया, मालण बागां री खड़की खोली कोने, तो घोड़ा रा चाबका सूं पीट पीट के मालण की खाल पाड़ देवे। रोती हुई लखवा के पटाण के पूगी। लखवो बोल्यो, बागां ने कीकर सूना छोड़ के आई? के थारा बागां के आग लगा दे, म्हारे देख ले खाल उपाड़ दी। ऐसा जोधा आ गया, सारा बाग ने भेळ दियो और भंवरा जाळ भी तोड़ दी। लखवो राजो फौजां भेजे और रेमाजी ने पकड़ी अपना गढ़ में ले जावे। डेमोजी महाराज भाला ने फेंक्यो, धरती मांय रूप जावे। हे राजन, ये मेरा भाला, तू थारी सेना उकाळ दे, जी पाछे म्हांसे युद्ध करज्यो। तो डेमाजी रो भालो लखवा पटवाण से उकळे कोनी, न फौजां सूं उकळे, सारा पच लिया। राजा समझ गयो कि डेमाजी में इतनी ताकत है तो पाबूजी में कितरी है। ए डेमाजी, म्हारी गलती गी, आपरे केसर मेहंदी टेम पे पूंछ जावोली, पाबूजी ने मेरा राम जवार कहना। मान गया वाकई में कोई वो अवतारी है। बठा सूं आई। अठी पाबूजी रो ब्याव मंड जावे और जान्या री तैयारी होवे, सोढां री उमरकोट जावे। तो आगे सहेलियां जान में लाडा ने गीत गाया करे ही। जान्या बण ठण तैयार ही जावे। आगे जान रे सामे नोवतो नार आ जावे। के अंदाता सूण कुसूण हो गया, जान्या रे आगे सिंह आवे। डेमोजी महाराज सिंह रा हाथ जोड़िया कि म्हासूं मार्ग छोड़ दे, सिंह नहीं छोड़े। डेमोजी मूछ्यां रा बणाया मोर्चा, ढाल री छाती की बणाई ढाल, और सिंह ने सियाळ ज्यूं पछाड़ी। थोड़ाक आगे जावे, बाई बोले कोचरियां, जीवा बोले जंबू स्याळ। बठे सूण कसूण है जावे। पाबूजी महाराज अवतारी हा, वे ढबे कोने। आगे एक धोबी की कन्या मिले, अंदाता फेर सूण कुसूण हो गया, तो उन भेंत कापड़ो देवे, दखणी रो चीर ओढ़ा देवे। थोड़ा आगे जावे, सुरेल सांड आवे। फेर कियो अंदाता सूण कसूण हो गया, कि सोना की सींग मंडा दियो, ताकि जान पाछी कोनी फरे। सुगन जी सोलंगी ने बोल्या, आपका टीपना देखो, बात कांई? सुगन जी सोलंगी बोल्या, के तो मरसी बींदणी के मरसी बींद, के होसी रोला युद्ध, चालसी खांडा तलवार। पाबूजी महाराज कियो, खांडा तलवार तो राजपूतां का श्रृंगार है, इनसे डरने की कोई जरूरत नहीं है। तो आगे कांई बात बणे और जान्या रा कांई बधावा गावे। बोलिए पाबूजी महाराज की। ए बीरा मारा मादळियो, मतराई ने बूझ रे बांध, पणियारियां री निजर लागे सा। बीरा मारा मादळियो, मतराई ने बूझ रे बांध, मतराई ने बूझ रे बांध, साथणियां री निजर लागे सा। ए बीरा मारा अटके भटके तोरण ये मत जाई, भाई तोरण ये मत जाई, काठीड़ा री निजर लागे सा। ए बीरा मारा अटके भटके पणगटिए मत जाई, तू पणगटिए मत जाई, पणियारियां री निजर लागे सा। अरे बीरा अटके भटके पणगटिए मत जाई, तू पणगटिए मत जाई, पणियारियां री निजर लागे सा। ए बन्नो मारो केसरियो, अज्यारी गली रो फूल, अज्यारी गली रो फूल, बनड़ी तो आभा बीजळी। बन्नो मारो केसरियो, अज्यारी गली रो फूल, अज्यारी गली रो फूल, बनड़ी तो आभा बीजळी। ए बन्ना मारा अटके भटके चौवटिए मत जाई, तू चौवटिए मत जाई, सहेलियां री निजर लागे सा। रे बना मादळियो मतराई ने भुज रे बांधे, मतराई ने भुज रे बांधे, सहेलियां री निजर लागे सा। ए भाई मारा जाना लागी जूना मारगिया रे माई, भाई जूना मारगिया रे माई, पूगी नंदी रे ढावा में। अरे भाई जाना लागी जूना मारगिया रे माई, बीरा जूना मारगिया रे माई, नंदी पे जाना पूग गई। अरे भाई नंदी आगी ढावा कईजे पूरे, ढावा कईजे पूरे, जाना रे आड़े नंदी तो फिरे। अरे भाई नंदी लीनो चौगणियो चढ़ावे, या चौगणियो चढ़ावे, जाना रे आड़े नंदी तो फिरे। ए नंदी ने देखर बोले अमली डेमो सूरे, भाई अमली डेमो वीरे, पाबूजी आज्ञा देवो मने। अरे भाई बोले बोले अमली डेमो बीरे, बीरा अमली डेमो बीरे, पाबूजी आज्ञा देवो ने मने। ए पाबूजी नंदी रा कर जाऊं कुरला चारे, कर जाऊं कुरला चारे, बदलो तो अभी हाथां ई लेऊं। क्यों चालूं तीन, जाण्या रे आडी क्यों तो फरी। ए ढेमाजी, लागे लागे आपणे मोटो पाप, सूरा आपणे मोटो पाप, मर जावे मगरमच्छ एड़ा। ए अंदाता, घोड़ी री भर ल्यो रे बाई बाक, भर ल्यो रे बाई खोल, मरुधर में बरखा बरसावां। ए अंदाता, घोड़ी री भर ल्यो रे बाई बाक, भर ल्यो रे बाई बाक, मरुधर में बणावां बादळिया। ए सूरा वो राखो ही राखो मनड़ा में विश्वास, भाई मनड़ा में विश्वास, दिखाऊं केसर कालमी। ए सूरा वो लारा सूं आवा द्यो थारा घोड़े, आवा द्यो थारा घोड़े, अगवाण्या केसर कालमी। कहो भैया। हे जाण्या होगी नंदी पेली पार, भाई नंदी पेली पार, स्नान जाण्या करने लगी। तो जाण्या पाबूजी महाराज रवाना होवे, आडे नंदी फर जावे, ढावां पूरा आ जावे। ढेमाजी महाराज ने गुस्सो आयो, पाबूजी दे दो थारा मुख से हुक्म जाण, नंदी रा कुरला कर जाऊं तीन चार। पाबूजी केवे भारी होसी अपराध, मर जावे नंदी रा मगरमच्छड़ा और जलचर सब जीव। आपां ने मोटो पाप लागसी, यो पाप कोनी करां। तो ढेमोजी महाराज फेर बोले, तो एक काम करो, आपणे केसर घोड़ी री बाई बगल, यानी खोल भर ल्यो पूरी नंदी री, और मारवाड़ में काळ पड़िया करे, उठे जार बादळियां बणावां और अपणे मरुधर देश बरखा बरसावां। ऐसा भी सूरा होणा चावे। आखी नंदियां ने तीन चेळों में पीवा ने तैयार। केसर घोड़ी री बगल में पूरी नंदी ने भर लेवा। ओ हा लक्ष्मण अवतार। नंदी पाबूजी महाराज बोले, मन में विश्वास करो सूराओ, अगवाण्या डका दूं केसर काळमी और लारा सूं आबा दूं सबका घोड़। नंदी पार कर जावे, जाने स्नान ध्यान करे और उठी सोढा री बाई फूलवंती दासी ने कांई केवे और आगे कांई बातां बण जावे सा। ए दासी बांधी छिट जा रे रंग चौबारा भाई रे मेल। दासी छोरी मेलां में चढ़ने मार गया जो रे मुरदर भाई रे दे से। ए दासी बांधी कटड़े आवे रे मुरदर रा बनड़ा री रंगीली भाई रे जान। दासी छोरी कटे आवे रे मुरधर रा बनड़ा री रंगीली भाई रे जान। जियो, जियो। भाई सा मारी जान्या आगी रे नंदी रा ढावा रे भाई रे माय। भाई सा जान्या रे आडे फरगी रे नंदी भाई रे जान। प्रेरण नंदी कद को काढ़्यो रे पुराणो मास भाई रे बेर। नंदी बेरण कद का काढ़्या रे पुराणा। से भाई ओ बेरे। बेरण पेली पड़ जा तो रे थारो मान भाई रे तोल। बेरण नंदी बंधाती रे थारे ढोला री लामी भाई रे पाळ। फरे आ जाती रे मुरदल रा बनड़ा री भाई रे जान। अमली ढेमाजी ते जावो रे जान्या रो बड़ बधावो भाई रे ले रे। भाई सा मारा जान्या आगी रे अपणे हरियल भाई रे बाग। भाई सा म्हारा जान्या डेरा लगाया अपणे हरियल भाई रे बाग। डेमो सूरो मारग में उखाड़ सेंग रे भाई रे खेजड़ो। डेमो सूरो तोरण रे लिए लेवे रे सेंग रे भाई रे खेजड़ो। अरे। प्रेमो सूरो सूधो जावे रे सोढा राजा रे भाई रे मेल। अमली डेमो जावे रे भरिए भाई रे दरबार। जाई रे सभा में कीना है राम भाई रे रमोल। राठौड़ा रा नेगी आगा पधारो रे जसरी जाजम रे भावे भाई रे सगां रा नेगी जी के जो रे जाण्या रा म्हाने रे संसार रे। अतनी केता अमली ढेमा रे उठे हिवड़ा में भाई रे झाळ। सोढा सगा उतरिए नसे बातां म्हाने कोनी भाई रे आवश्या। सोढा राजा थोड़ी कर द्यो रे अमला री जाणो रे मनवार। उतरियोड़े नसे बातां म्हासे कोनी भाई रे हो श्याम। भरिया है सावण भादवा भाई रे भंडार। सोडा रा नेगी ओरूं भरिया करसण भाई रे भंडार। अमली ढेमो खाली कर गयो रे तीनों भाई रे भंडार। अमली ढेमो फेंके कड़ावा रा कुंडा पकड़े वो जाण। अन्नदाता मारा भाई ने दे दियो रे कसुमल भाई रे जेर। अन्नदाता मारा भाई ने दे दी रे बेरी डाक्या में भाई रे जाण। सोडा सगा कानी देवो रे भाई ने कसुमल भाई रे जेर। जहो, जहो। सोडा राजा जाई रे देखो रे थारा अमला रा भाई रे भंडार। तो हेमो जी महाराज तोरण लिए पाबूजी भेजे, बड़ बधाओ कुण जासी, ढेमाजी ने तैयार कीधो। भायां का कारज भाई सारसी और सूरा थने जाणो पड़े। ढेमोजी महाराज मन में रीस कर लेवे और मार्ग में एक मोटो केजड़ो हो, जड़ां सेत केजड़ा ने उखाड़ लेवे और सोडा रे दरवाजे आडो नेक देवे। तो ढेमोजी महाराज भरिए दरबारां जावे, घणी खमा करे, राम जवार करे। सोडो राजो केवे, आओ राठौड़ां रा नेगी कवाड़, पधारो जाजम के बावे खूंट। अब नेगी केते ही सूरां ने तो क्रोध आणो ही हो। जाण्या का केवो संसार। ढेमोजी बोले, अन्नदाता, उतरिये नशे मासे बातां कोनी आवे, थोड़ो नशो तो करावो। तो सोडो राजो केवे, अरे वालदार, तीन भंडार अमल का भरियोड़ा पड़िया, वां भंडारां में छोड़ दे नेगी ने, जार कतरो खावे। क्यों रा करम फूट गया, उण याद कोनी उणरो बाप अमली ढेमोजी। वो 12 मण अमल 13 मण भांग एक ही बार में खाया करो। पण वो जाण्या कोई तोड़ण लायो तो नेकी है। ढेमोजी महाराज तीनूं भंडार एक ही सबड़का में साफ कर दियो। वो हलदार बोल्यो, अन्नदाता, बाई ने दे दी बेरी डाक्यां के, और बाई ने कसुमल जेर दे दियो परी मरे, और ये कुंवारी जान यां की पाछी ले जावे। जद ढेमोजी बोल्या, अरे कामी दे सोढा सगा, बाई ने कसुमल जेर, तू जायर देख थारा कृष्ण भंडार। सोढो जाओ तो भंडार तीनूं पाछा अमलां सूं भर गया। जद पग पकड़ी और सूरजमल सोढो बोल्यो कि आपरो परचो द्यो, आप हो कुण? के ढेमोजी कहे जो मूं ही हूं। सोढो राजो क्यो, मने तो डर ही उरो लागी रियो कि एक नेगी तीनूं भंडार खाली कर दिया, तो वो अमली जोधां ने अमल कठा सूं खावां? तो वो मूं ही हूं, क्षमा मांगे। अठी पीतलदे साळो पाबूजी बागां में जान्यां ने देखण जावे, तो पाबूजी महाराज 60 साल रा डोकरा बण जावे, दाढ़ी बधा लेवे, मूछ आ जावे, और केसर माता घणी शक्ति ही, पण बूढ़ी घोड़ी रो रूप कर लेवे, लाड़ा पर। पीतलदे साळो बोले पाबूजी ने, अतरा दनां को मूं कानां नाम सुणतो हो कि म्हारी बहन कोई अवतार के जा री है। कानां की सुणियोड़ी आज आंख्यां देख ली, म्हारी बहन से धोखो हुयो है। घणो दनां को सुणो सो जीजाजी मुरधर में नाम, कानां रो सुणियोड़ो आज आंख्यां देख लियो। पीतलदे मन में विचार कीधो, सामा मुंडे आने नटां तो बरी लागे, राज है आपणे। तो पाबूजी शर्त लगावे कि जीजाजी अठी तो म्हांका बचेरा, अठी थारी केसर घोड़ी काळमी, आपां होड लगावां, म्हारा बचेरा के आगे घोड़ी निकळ जावे तो म्हारी छोटी बहन और परणा दूं। और जीजो सा आप हार गया तो कुंवारी जान पाछी मुरधर में भेज दूं। तो पाबूजी महाराज अब अठे घोड़ी ने कांई बातां केवण लागे सा। बोले पाबूजी महाराज की। जय हो, जय हो। केसर घोड़ी सुण ले रे सोढा सगां रा मुख रा भाई रे संसार। आहा रे। अरे कलेजे हो गया रे यार भाई ओ पार। केसर घोड़ी सुण ले रे थारा सोढा सगां रा भाई रे संसार। आपां ने मारे रे देखी ने धूणा ढोढा भाई रे बोल। केसर घोड़ी जीत्या से ले चालो मुरधर भाई रे देश। हार्या दे जाऊं रे सोढां रा चारण भाई रे भाट। जहो, जहो। ईसर घोड़ी जीत्या से ले चालूं मुर्दा रे भाई रे देश। हारिया दे जाऊं रे सोडा रा चारण भाई रे भाट। पासा उपड़ा जू थारी भाई रे खाल। बाबू भालाड़ा री रे मनड़ा में बहुत भाई रे होशियार। कहो, कहो। मुरधर रा बनड़ा कोई तो परण्या से देखे जोड़ा री भाई रे ना रे। थाने कुंवारी बता दूं रे सोडा री बाळक भाई ओडी ही करी। मुरधर रा बनड़ा कुंवारी नरखा दूं रे सोडा री बाळक भाया रे डीकरी। सोडा रा बछेरा दौड़े रे धरती पे दरबड़ भाई रे दौड़। सोडा रा बछेरा दौड़े रे धरती पे दरबड़ भाई रे दौड़। केसरे माता उड़े रे अमर भाई ओ असमान। केसरे घोड़ी भणगी रे बनियारो बासक भाई रे ना आगे। बना फाका उड़े अमर भाई वो असमान। तोरण बंधायो रे सोडा नौखंडी भाई रे मेल। सड़ती तोड़ी रे तोरण री चुटकिलियां धोय रे भाया रे चार। सड़ती तोड़ी रे तोरण री चुटकलियां धोय रे भाई वो चार। कहो, कहो। बनड़ी ढागल ये सुकावे भाई रे केस। मुरधर रो बनड़ो देकर बनड़ी ने खुला भाई वो केस। सोढो राजो पूछे रे चांदा जी ने घोड़ी रा भाई रे समसार। चांदा सावत गजब हो गया रे घोर भाई रे अंधेर। बंदड़ा ने ले छड़ी रे केसर अमर भाई रे असमान। चांदा सावत म्हारी लागे रे सोढा री उमर भाई रे कोठ। सोढा सगा केवो रे घोड़ी रे नोमण गुगलियो भाई रे धूप। सोढा राजा केवो रे केसर रे नोमण गुगलियो भाई रे धूप। धूपा रे धमोड़ा उतर केसर भाई ओ कालमी। धूपा रे धमरोले आवे रे केसर भाई रे कालमी। सोढो राजो जोड़र दोन्यो घोड़ी रा भाई रे हाथ। नोमण केवे रे सोढो केसर रे गूगल भाई रे धूप। अतनी धूपा री धमरोळ्या उतरे केसर भाई रे कालमी। उतरती तोड़्या रे सोढा रा गडा रा भाई रे कांगरा। धूपा री धमरोळ्या आवे रे केसर भाई रे कालमी। अब भलाड़ो परणीजे 16 री उमर भाई रे कोट। ओडी बेवर सरदारां में अमलां री भायां रे मनवार। नशा छायो रे सरदारां रे 16 री उमर भाई रे कोट। ए सासू जी बरिया बरिया गज मोतीड़ा रा थाळ, गज मोतीड़ा रा थाळ, पाबूजी री करिस्यां आरत्यां। 16 री सहेल्यां गावे बनड़ा रा मंगला चार, बनड़ा रा मंगला चार, पाबूजी रा गाव बधावणा। जियो, जियो। ए सासू जी करई करे आरतियां सजोई, भाई आरतियां सजोई, उतारे लक्ष्मण देव की। केसर माता नाचे नाचे 16 री उमर कोट, 16 री उमर कोट, नरक सहेल्यां रा झूलेरा। अरे भाई रुण झुण रुण झुण पायल री झणकार, भाई पायल री झणकार, घोड़ी रा बाजे घूघरा। केसर बणगी बणगी बमिया रो काळो नाग, बमिया रो काळो नाग, परणाटा करे देव रे। अरे सैया गावो ही गावो हिल मिल मंगला चार, भाई हिल मिल मंगला चार, 16 री बाळक परणीजे। सैया मारी गावो ही गावो हिल मिल मंगला चार, भाई हिल मिल मंगला चार, पाबूजी लागई फूटरा। भेरूराम देवासी, जैनगढ़ निवासी, तहसील इंदरगढ़, जिला बूंदी, लक्ष्मी स्टूडियो इंदरगढ़, गांव जैनगढ़, गायक भेरूराम देवासी। ए भाई म्हारा सांवरा सांवरा थळियां रा लक्ष्मण देव, हालाळा मोटा देव, भगतां रे भेळो रेवे से, भगतां रे भेळो रेवे सा। बोल पाबूजी महाराज की। हाँ साहब, यो पाबूजी महाराज को ब्यावलो समूजी रायका आडी सूं पेश कियो जा रियो है। समूजी भीम, गांव जैनगढ़। बोलिए पाबूजी महाराज की।